प्रथम वंदन गुरुदेव जी, जहाँ दियो नाम ततसार। दुरते वंदन राम जी, जां मेट्या भरम विकार। तिरते वंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जिनकी पदरज परसतां रे, हंस उतर जावे पार। ऐसा भेद बताविजो सिमरत गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष जेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के घर गावन काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पत राया। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आवो, मैं दुखिया तुम बायरा मुझे दरस दिखावो। मैं निर्बल बलहीण हूँ मुझ सजे न काहीं, शरणागत सुखराम के हर मिलियो मुझ माही। सबां ने राम राम सा। बोलो। अबे बोलिया हो। पे लारली बात याद आयगी जणे लारूं बोलिया। एक बड़ा राम राम बोले ने नी बोले, जिने हात गायां मारीजी तो पाप लागे। कित्ती, हात गायां? तो हाँ, राम राम सा। हाँ। राम जी रा नाम में बड़ी भारी ताकत है। राम जी रा नाम हूँ संसार रे मायने कोई चीज मोटी है ही कोनी। सुमरण रंग रे मायने लिखे है, भाई संसार रे मायने कई तरह री भक्तियां है, पण वे फळां री प्राप्ति करावण वाली है। और नाम और निज नाम री भक्ति, नाम द्वारा निज नाम प्रगट रेवे। तो महाराज फरमावे, सुखशान जी महाराज तालनपुर मायने रेवण वाला, के तप तीरथ केता करो, व्रत नेम पुन दान, सुख सारण संसार में तुले न नाम समान। कित्ती तपस्या कर लो, तप तीरथ, तीरथ कित्ता ही कर लो, तप तीरथ केता करो, व्रत नेम पुन दान। व्रत कर लो, नेमपणो धारण कर लो, चाहे पुन दान कर लो, व्रत नेम पुन दान, सुख सारण संसार में तुले न नाम समान। नाम री बराबरी कोई भी संसार रे मायने दूजो साधन नहीं कर सके। देखो, ऐसो जबरदस्त वो नाम है। काशीपुरी कैलाश ज माही, शंकर नाव सुणावे ओही। सुण सुण नाम परम गत पावे, भाग भला सो मुख सूं गावे। संत कांई समझावे, आपां ने कांई उपदेश दे रिया है। अरे काशी रे मायने, पुरी रे मायने भगवान शंकर है, ओज नाम ले रिया है। काशीपुरी कैलाश ज माही, शंकर नाव सुणावे ओही। सुण सुण नाम परम गत पावे। जिणी गति रुकी है, अगति रेगा है, इण नाम ने सुण सुण ने वेणी भी गति रे री है। परम गत पावे, भाग भला सो मुख सूं गावे। सुखशान जी महाराज अपणा विचार रख रिया है। अरे वे तो भाग्यशाली है, जिणां मुखारबिंद ऊं राम राम रो सिवरण रेवे, वे बड़ा भाग्यशाली है। तो ई वास्ते राम नाम सत जाण, अरे राम जी रा नाम ने सत जाणो। सुखशान जी महाराज कांई फरमावे, नाम की परतीत निज नाम को भरोसो मोने। अरे नाम प्रतीत कर लो, प्रेम करो। जो राम जी रो नाम है, इनो प्रेम करो। नाम की परतीत निज नाम को भरोसो मोने, जणे थाने निज नाम प्रगट जाई। और उणां माथे थां भरोसो करो, तो नाम की परतीत निज नाम को भरोसो मोने, नाम लेता नहीं तिरो जारो हूँ जामन रे। अरे इन नाम ने धारण करता थारो उद्धार नहीं रही, तो उणी मारी जामनती है, जामनी है, गारंटी है, गारंटी। गारंटी कोई दे सके कांई? आपां बैंक रे मायने जावां, लोन उठावां, वटे गारंटी मांगे अपणी। के मान लो पैसा नी भरेला तो? के मैं भरूं सा। तो अपने संत कांई कह रिया है कि नाम लेता अगर थारो उद्धार नी रेई तो म्हारी गारंटी है, म्हारी गारंटी है। तो ई वास्ते काशीपुरी कैलासज माही, शंकर नाव सुणावे ओही। सुण सुण नाम परम गत पावे, भाग भला सो मुख सूं गावे। अरे जिणरा भाग्य बड़ा जबरदस्त है, जो राम जी रा नाम ने मुखारबिंद ऊं उच्चारण कर रिया है, सिवरण कर रिया है। करणो कांई है आपां ने? सुमरण। कांई करणो? अरे कुमरण तो मरणो ही है, एक दिन मर जावां आपां। कुमरण, संत महापुरुष तो फरमावे, एड़ा मरो, सुमरण करने मरो, सुमरण अच्छो मरो, ताकि बार बार मरणो ही नी पड़े थाने। तो ई वास्ते वो नाम इतो जबरदस्त है। जां उर घर में हर की भगती, अरे जिणे उर केवे हृदय में, जिणे हृदय रे मायने राम जी री भक्ति है, जां उर घर में हर की भगती, तां सुर पूजन मांगे रे। जठे देवता भी पूजा नहीं मांगे। सुर जाणे लो, सुर जाणे लो, जन कूं बोत बखाणे रे। जां जां हरिजन पांव धरत हैं, तां तां रक्षा ठाणे रे। अरे जबरदस्त नाम है ओ। महापुरुष फरमावे, जां उर, जिणे हृदय रे मायने राम जी रो नाम है, जां उर घर में, और जिणे घर में नाम है राम जी रो, जां उर घर में हर की भक्ति, अरे जां सुर पूजन मांगे रे। अजे देवता भी पूजा नहीं मांगे, देवता भी पूजा नहीं मांगे। जां उर घर में हर की भक्ति, तां जो सुर पूजन मांगे रे। तो ई वास्ते जां जां हरिजन पांव धरते हैं, अरे जो राम जी महाराज री भक्ति करण आळा, राम राम करण आळा, सिवरण करण आळा, जठे जठे भी पांव धरे है, वठे राम जी महाराज वेणी रक्षा करे, वेणी राम जी महाराज भी रक्षा करे है। राम राम सा, राम राम सा, राम राम सा। तो ई वास्ते सतगुरुदेव समझावे आपां ने कि राम नाम सत जाण, राम बिना झूठ सगाई। अरे सगाई तो कर दी, जद तक फेरा नी रेवे, जद तक वा सगाई तो टूट जावे भाई। भाई सगाई कर दी, सगाई कर दी ने जद तक फेरा नी रेवे, ब्याव नी रेवे जणे, वो तो टूटण रो डर रेवे। तो ई वास्ते सत तो तू जणे ही जाण कि सत कणे है, कि सत है आत्मा री चेतनता और सती है परमात्मा रो स्वरूप सत शब्द। एणा दोनां रो संग कर, जिणे केवे सत्संग। सत है और वो परमात्मा रो जो स्वरूप, जो सतगुरु जी महाराज बख्शीश करे भेदी जन, वो भी सत है। तो ई वास्ते उणे तू धारण कर। तो कांई समझावे महाराज, उणे धारण करणारो पराक्रम कांई है? उणो पराक्रम इतो जबरदस्त है कि त्रिलोकी रे मायने कोई भी भूत, प्रेत, राक्षस उणे संता नी सके। कांई समझावे महाराज कि राम नाम सत जाण, राम बिन झूठ सगाई। गोत कड़ूंबो बोत अंत एको होई जाई। अरे गोती भी घणी, कुटुंब भी घणा अपणे, गोत कड़ूंबो बोत, अंत रे मायने सब बराबर रह जाई। और शमशान भूमि में जाई जद तक हाथे है, फिर बाद रे मायने हाथे नहीं है। सब अंत एको हो जाई, साथे मरे कांई कोई? साथे नी मरे। और ली जाई जिण टेम रा, जणे किसो नाम उच्चारण करी? राम राम और सत बोलिया, वो तो सूता मस्त है। तो वो तो मुर्दो तो मस्त सूतो, किने सुणा रिया हो? सुणनो तो आपां ने है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, राम राम सा, राम राम सा। तो महाराज फरमावे है, सभी अंश म्हारा मायने एक रह जाई और राम जी रो नाम है, ओ साथे रेई थारे। तो ई वास्ते सगो कुण है? गुरु सगा के संत सगा, अंत सगा है राम रे। इण जीव रा कितनी जगह ठौर है? एक तो संतां रे अठे, गुरु सगा, ए गुरु सगा ने के संत सगा ने अंत रे मायने रामजी महाराज सगा है, दूजो कोई सगा नहीं है। तो कई समझावे महाराज, आपां तो अठे जिणतरे हटवाड़ो लागे, हटवाड़ो, हटवाड़ो कठे लाग्या करे? उत्तर प्रदेश रे मायने हटवाड़ो लागे। 15 दिनों, 15 दिनों बाजार लागे गांवां रा मायने। उठे जिने भी चीज वो मोलावणी रेवे, बेचणी रेवे, वठे बेचे भी है और लेने भी आवे। इणी तरह अठे आपां आया हां हटवाड़ा रा मायने। ओ हटवाड़ो है, तो कोई तो देवे और कोई लेवे, कोई तो बदला बांध रियो है और कोई बदला चुका रियो है। तो आपां ने बदला नहीं बांधना है, बदला नहीं बांधना, आपां ने उतारना है। तो ई वास्ते महापुरुष फरमावे, हटवाड़े को लोग आण गृही सब भेळा, आप आप के काज। सब अपना अपना काम रे वास्ते आया हां, सभी अपना अपना काम रे वास्ते आया हां। आन सब ही हुए भेळा, बिणज करे बोपार, संझ अपने घर जावे। अरे जन सुखिया नर मुंड, अरे वो मूर्ख है नर नारी, जिको गिरे का धाम गमावे। अरे 21,600 सांस परमात्मा री कृपा हूं आपां ने मिलिया है, एक दिन रा सांसा। तो गाफलपणा रा मायने आपां गमाई ने जा रिया हां। ई वास्ते संत महापुरुष फरमावे है, आपां ने करणो कांई भाई? करणो है सुमरण करणो है, राम राम करणो है। यों गृह में सब जीव हाट मंझ भेळा होही। अठे बैठ जाओ, जगह कोनी, अठे बैठ जाओ, बिराज जाओ आप, है नी? आगे हिरको, थोड़ा थोड़ा आगे हिरको नी। थाने हाथा जोड़ी है, जगह दे दो थोड़ी थोड़ी। आगे हिरको देखो वे। हंसाराम जी, आगे हिरको। देखो, मुंडा के कितनी जगह रोक ने बैठा हो एकला ही। हाँ, धूप है, धूप है। मैं तावड़ा में तपां जणे। यूं गृह में सब जीव हाट मंझ भेळा होही। नफो समझिया होय वस्तु मोलावो कोही। अरे जिणतरे यूं गृह में सब जीव। राम राम सा। आपी सबां भेळा रिया हां, हाट मंझ भेळा होई। राम राम सा। नफो समझिया वस्तु मोलावो कोही। अरे घाटा रो होदो मत करजो। व्यापार करणो है तो जिणा मायने आपणे नफो रेवे, नफा वाळो व्यापार करजो, घाटो पड़ जावे वो व्यापार नहीं करणो। गाफल गोता खाई, गिरे का धाम गमावे। अरे गाफलपणो आपां है, जो मूर्ख रेवे मूर्ख, वो अपणा असली पूंजी ने भी लुटाई देवे। अपणी असली पूंजी किसी है? असली पूंजी है श्वासा रूपी पूंजी। अगर परमात्मा री भक्ति आपां ने नी करी, 21,600 सांस मिलिया है आपां ने, और विधि तरीकों भेदूं भजन करियो, जणे तो थे नफा में रेवोला। विधि किसी है, तरीको किसो है, संसार किसी भाषा में सिवरण करे, संसार एक ही भाषा ने काम में लेवे, एक ही वाणी ने काम में लेवे। वा है वेकरी वाणी। वेकरी वाणी किने केवे? जको श्वास बारे ही बारे निकले, चाहे राम राम केवो, चाहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः केवो, चाहे ओम ओम करो, किसी है वेकरी वाणी? राम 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 राम, राम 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 राम। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण। सीताराम सीताराम। आ वेकरी वाणी। इणा मायने बारे ही बारे नाम निकले। जणे रामचंद्र जी महाराज केवे मध्यमा वाणी द्वारा करो। अबे मध्यमा वाणी किसी है भाई, वा भी आपां ने समझणी पड़ी। मध्यमा वाणी आया बिना उ सांस आवे कोनी। जिने केवे परा। और परा ऊं परे अलग कुण रेवे? पांखां तो आई नहीं रे पग सूं चाले नाय, सो बूढ़ो सुखराम के घेर गडकड़ा खाई। जिने पांखां कोनी आई है और पक्षी है वो उड़ नहीं सके, उने तो काल रूपी गडकड़ो खा जावे। इणी तरह अपणे भी पांखां, सांस और उसांस री पांखां है। तो पहली तो मध्यमा वाणी द्वारा सिवरण करणो पड़ी अपणे। मध्यमा वाणी किसी है? जिमें टूटे कोनी। और उसांस रे मायने आवे, पांखां भी आयगी, मध्यमा में भी आयगी। अबे है पश्यंती। पश्यंती रो मतलब है अनुभव करणो, जानकारी करणी। सांस उसांस सिवरण करो, जणे अंदरे मायने ब्रह्म बैराट ऊं आई और शब्द प्रगट रेही। कटे प्रगट रेही? कंठां रा मायने प्रगट रेही। आवेला कटूं? ब्रह्म बैराट ऊं, सतलोक ऊं है, इण हंस रे वास्ते आवेला। कणे आवेला? अंदरे मायने कणे धसेला? पूरब दिशा धस्या था गोला, धरणी आण समाया, सुरत निरत का लग्या पलीता, गोले जोर सवाया। अरे गोलो गोलो केवे बम ने, बम रो काम कई है? विस्फोट करणो, बिखेरणो, बिखेरणो। जो अपणे जन्म जन्मांतर ऊं कर्म जो बंधगा है, वेने बिखेरणो काम कुण करी? ओ गोलो करेला, गोलो। तो आपां सूता हा, असंग जुगां सूं सूतो मारो हंसलो रे, सतगुरु आण जगाया रे। अरे एक जुग नहीं, असंग कोई जुग रह गया, ओ हंस सूतो है, इने भक्ति रो भेद कोनी। अरे जिण टेम रे मायने अपणे संत मिले भेदी जन, वे कहे भाई तू एक सांसा ने काम में ले रियो है, एक सांस फालतू रे मायने जा रिया थारा, तो ई वास्ते तू दोनों सांसा ने काम में ले। जण वे कई बतावे, तरीको बतावे, तरीको। राम राम करणो भेद बतावे कि भाई सांस ने भी काम में ले और उसांस ने भी तू काम में ले। ज्यों ही उसांस आयो अपणे 20 नाम अंदरे मायने और 20 नाम बारे, तो बारे री तो गिनती करी कोनी। और ज्यों ही बारे रा 20 नाम अंदरे मायने आया, उच्चारण करियो आपां, तो अपणे शरीर माथे कितनी रुमावली है? 3.5 करोड़ रुमावली है, 18 बार रुमावली है। 3.5 करोड़ रुमावली जागृत रह जाई। जाग्यो नाम तंत्र हरियो, जद तद केवल पासी, लाखां गुना खून पड़ जावे, तोई मिनखां देह आसी। इण शब्द रे मायने वा ताकत है, थाने एक बड़ा जागृत रह गयो, तो मिनखां देह रो पट्टो रह जाई, दूसरी जूण रे मायने नी जा सको। कुत्ता, कागला, गदेड़ा, कीड़ी मकोड़ी, नाली रा कीड़ा नी बणोला। अगर एक बड़ा राम जी रा नाम ने उच्चारण कर लियो सांस उसांस रे साथे, और वा परमात्मा री सत्ता प्रगट रहेगी, जिने केवे निज नाम, जिने केवे सतनाम, वो प्रगट रह गयो। वो आवेला कटों? वो ब्रह्म बैराटूं आवेला। कटों आवेला? मने सुबह पूछ्यो कोई बाया के जां बिछड़िया जां जाय समावे, के जणे सा जीव तो पारब्रह्मूं आवे। वे वेणा वचन कह रियो हूं मैं के पारब्रह्मूं जीव आवे रे वापिस में जाय ने समाई जाई, तो पहली भी तो वटूं आयो, तो वापिस क्यों नी आई? पहली भी तो आयो वटूं, महाप्रलय रे बाद रे मायने सृष्टि री रचना री वी, आयो कटों जीव? वटों तो आयो। ई वास्ते जीव री बात नहीं कह रिया है, सत शब्द री बात कह रिया है। अरे वो सत शब्द, आत्मा रो जो निरंजन निराकार पद सत पद है, वटों आवे और इने जीव ने जीवपणो खत्म कर और उण देश रे मायने ली जावे। उण देश रे मायने जावण वालो कुण है? कुण जाई? थां भलो किनो चावो, थां मोक्ष चावो तो चावो किनो हो? एक मुक्ति तो मन की रे, एक देही की होय, एक मुक्ति है जीव की रे, जन्म न धारे कोय। किनी मुक्ति चावो? जीव की। अरे जीव सोई सो जुग जुग जीवे, उत्पत्ति परले माही, देह धरे भुगते 84, निर्भय कबहूँ न होई। महाराज तो कह रिया है, जीव रो भलो रेवे ही नहीं। और आपां कांई कह रिया हां, म्हारो जीव रो भलो रे जाई। अरे जीव उण देश रे मायने नहीं जावे भाई, जीव रो भलो रेवे ही कोनी। जीवपणो खत्म रेई। अरे खत्म कणे रेही? खत्म रेवेला कणे? दसवें द्वार में जावोला, उण टेम रा मायने जीवपणो सब जावेला, दूजो जीवपणो नहीं जावेला। तो ई वास्ते महाराज फरमावे है, आपां ने सांस सांस सिवरण कर, उण सत्ता रो भान कर, 12 कंवळा रो छेदन कर, और उण देश में जाणो है। जाणो किने है? बात तो आ है, जाणो किने है? जीव ने जाणो? जीव रो तो महाराज काट दियो, तो जीव ने तो जाणो ही कोनी। तो जावेला कुण उण देश में? हाँ? आत्मा जाई। अबार तो जीव बैठो है, जीव भाव में है नी होता। राम राम सा। अबार तो जीव भाव में है नी भाई। उण देश में जावेला कुण? पांच प्राण, पांच प्राणां रो समूह है, पांच प्राणां रो समूह है। अरे आज दिवस बल ऊगा हो मेरा प्राण, जणे कीकर जीव जाई भाई उठे? कांई कह रिया महाराज, आज दिवस बल ऊगा हो, मेरा प्राण आद घर पूगा हो। अरे धिन धिन वा पुल पाई हो, मेरा ध्यान लग्या सुन माई हो। म्हारो ध्यान सुन रे मायने लाग्यो। वे पांच प्राणां, यानी कित्ता प्राण कित्ता है? पांच। उप प्राण कित्ता है? उप प्राण। पांच उप प्राण है। धनंजय वायु, किरकल, कूर्म, देवदत्त, ए है, वेणो काम अलग है। जिण टेम रा धनंजय वायु आ जावे, उण टेम प्राणां ने छोड़नो पड़े शरीर ने। और पांच प्राण मुख्य, उणो समूह है, समूह। उणो समूह है, तो कांई समझावे महाराज, उद्यान प्राण, प्राण और समान, व्यान, अपान, ये पांच प्राण है। तो तीनूं चूर पांच को पकड़ो, तीनां ने चूर्ण करो, कंठ स्थान, हृदय स्थान, नाभि स्थान, तीनां ने थे चूर्ण कर दिया, तीनूं चूर पांच को पकड़ो। उद्यान प्राण थारा कंठा रा मायने थारे साथे रहेगा। सतगुरु मिलणा सूं, शब्द प्रगट रहणा सूं, उद्यान प्राण थारे साथे रहेगा कंठा रा मायने। और प्राण वायु कठे है? प्राण वायु है हृदय रा मायने। अठे हृदय रा मायने आवेला, जणे प्राण वायु साथे रेला, पान, अपान, व्यान, स्वान, ये सब पांच प्राण है। तो प्राण वायु कठे है? अबे आ बात बताओ, पेट रे मायने जो भरियोड़ी है हवा, वा किसी हवा है? ऑक्सीजन है, कार्बन डाइऑक्साइड? अंदर में किसी हवा है? पड़ियोड़ा हो, पड़ियोड़ा। हाँ? कार्बन डाई। वा आपणी प्राणां ने रोक सके कांई? वा तो मृत्यु री तरफ बढ़ावे वा तो। अगर आपां उणने बारे नी फेंकी रहा और बारली ऑक्सीजन नी ले रहा तो म्हारे ऑक्सीजन री कमी पड़ गई, मने बाहरों लेणी पड़ी। म्हारे कोरोना रियो नी, ऑक्सीजन री कमी पड़ गई, बाहरों लेणो पड़ियो। आपां कांई ले रिया भाई, बाहरों ऑक्सीजन ले रिया। अरे अपणा महान पुरुष केवली भगवंत हजारों वर्ष पहली वे कह रिया, उसास में लेवो, उसास में लेणा ही थाने ऑक्सीजन थाने हाथे आ जाएला। आवे कि नी आवे? ऑक्सीजन लेवो। और संत महापुरुष भी लिखे, गुब्बारो है गुब्बारो, वो पेट कांई है? गुब्बारो है, गुब्बारो है, गुब्बारो। जब तक गुब्बारा रा दोनों पार्ट नी मिले, जब तक पूरी हवा बारे नी निकले। तो ई वास्ते जब लग पेट पीठ नहीं लागे, फूली बाई जी महाराज मारवाड़ रे मायने संत रिया बड़ा भारी, वे कांई कह रिया है, जब लग पेट पीठ नहीं लागे, तब लग ब्रह्म अग्नि नहीं जागे। जब तक पेट पीठ में नी जावे, अब पीठ में कणे जावे भाई? भरियोड़ो तो है पूरो, इने खाली करिया बिना तो पेट में लागे कोनी। तो इने पहली खाली करो, खाली करो जणे उसास आई थारे, और उसास री जित्ती कीमत है जित्ती सांस री कोनी। तो ई वास्ते जब लग पेट पीठ नहीं लागे, तब लग ब्रह्म अग्नि नहीं जागे। तो ई वास्ते ब्रह्म अग्नि में नावणो मारी हेली, करणो है बीज रो नाश, इन जीव रूपी बीज रो नाश करणो है। यूं ज्ञान उदय, महाराज लिख्यो है कि ज्ञान ने उदय करो और उणे शब्द ने जागृत करो, तो वो जाय ने थारे 10वें द्वार रे मायने वटे जाय और है, यानी जीवपणो खत्म रे थारो, दूजो रेवे कोनी। तो कई समझावे महाराज, जब लग पेट पीठ नहीं लागे, तब लग ब्रह्म अग्नि नहीं जागे। तो ई वास्ते उण ब्रह्म अग्नि ने जागृत करनी है। अग्नि कितनी तरह री है? महाराज कहवे पांच है। हाँ, चार अग्नि रे मायने आपां जलियोड़ा हां, बार बार जल रिया हां। प्रथम अग्नि तो माता रा गर्भवास में ही, जिने कई केवे जठरा अग्नि, वटों बारे निकलिया, उणमें अगर जीव रो नाश रह जातो, अठे क्यों बैठा रहता? उणों तो जलियो कोनी ओ जीवड़ो। बारे आया, 150 वर्ष री उम्र री भी साधारण अग्नि, उणा मायनों ले जाय ने शमशान भूमि में जलाया आपां ने, जलावणो ही पड़ी हो तो, आपां ने मने ही जलावणो पड़ी हो तो, जलावणो तो हैगा नी है निशा। थे मत ही हमजे जो, हाँ, मैं तो मारी कह रियो हूँ। साधारण अग्नि, उमें भी जलिया, पण इण जीव रो खोज कोनी गियो। फिर वापिस जन्म धारण करियो जैसे कर्मा रा अनुसार। 9 लाख तरह रा जल रा जीव बणिया। जल रे मायने किसी अग्नि है? बड़वानल अग्नि। वटे भी आपां जलिया हां, फिर भी इणो नाश नहीं रियो, जणे तो अठे बैठा हां। वापिस जन्म धारण करियो कर्मा रा अनुसार, 20 लाख तरह रा घास फूस बणिया हां। कितने तरह रा? 20 लाख तरह रा घास फूस बणिया। जंगल रे मायने अग्नि लागे, कई केवे? हाँ, दावानल अग्नि, उणा मायने भी जलिया। जंगल रा जंगल खत्म रह जावे, उमें भी जलिया, पण इण जीव रो खोज कोनी गियो। ई वास्ते संत महापुरुष फरमावे है, ब्रह्म अग्नि में नावणो मारी हेली, करणो है बीज रो नाश। ई वास्ते ब्रह्म अग्नि में नावो, ताकि इणो बीज रो नाश रह जावे। के तो पी लो पाणी, मारो ही उठी ने ध्यान जावे। तो ई वास्ते महाराज फरमावे है, सांस उसांस सिवरण करना सूं शब्द प्रगट रही और खंड यानी कंठ स्थान, हृदय स्थान और नाभि स्थान, अठे तीन तरह रा जो वायु है वे थारे साथे रही जाई। उद्यान वायु, प्राण वायु और समान वायु। तीनूं चूर पांच को पकड़े, तीन दोय बिन सारे। अबे तीन तो थारे सारे रहेगी, दो अलग रहेगी। अपान वायु तो ठेठ गुदा स्थान माथे है और व्यान वायु चमड़ी रे मायने है, रूमावली में है। तो ई वास्ते पांचों ने कठे साथे रेला, चालो प्राण उल्टा माय, पूरब छोड़ पश्चिम जाय। अरे पूरब ने छोड़ोला, पीठो रस्तो खुलेला, वठे जायने पांच ही प्राण थाने साथे रेला। और वे पांच ही प्राण, देखो, आपांने अपणा साथे धोखो रियो, धोखो। गर्भवास रे मांयनूं आया हा, परमात्मा हूँ इता नजदीक हा आपां, वठे परमात्मा ने पुकार करी ही, हे परमात्मा, गर्भ रूपी नरक हूँ बारे निकालो। अरज करी वठे, बारे आया, बारे आया रे कई करियो, उणने डिस्कनेक्ट कर दियो, कनेक्शन ने काट दियो, कनेक्शन ने, नाल काट दी, नाल। काटे कि नी काटे नाल? नाल काट दी, नाल। जुड़ियोड़ा हा उणूं, नाल काट दी। अब उण नाल ने जागृत करनी है। अपणे साथे चालेला तो चालेला कुण? अला भी बिनसे, पिंगला बिनसे, बिनसे सुखमण नारी। ए भी बिनस जाला, सुखमणा कठे तक जावेला? 10वें द्वार तक चली जावेला, 10वें द्वार हूँ परे नी जावेला। ई वास्ते ब्रह्म नाड़ी ने जागृत करनी है, जको आपां ने काट दी ही जन्म समय, अउण नाला काट दिया हा। काटिया कठूं हा? नाभि रे मांयनूं काट दियो, तो उण ब्रह्म नाड़ी ने वापिस जागृत करनी है। तो वा नाड़ी कणे जागृत वेला? धारोधार सिमरन करोला, सांस और उसांस रे साथे, जणे वा नाड़ी जागृत रेला, दूजो जागृत नी रेला। तो सभी पराक्रम इन नाम रो है। नाम सूं निज नाम पावे, ऐसो जबरदस्त नाम है। टेम कई रिवी? तो ई वास्ते राम जी रो नाम हदई बत्तो है। कोई भी धोखो कर लेवे अपणे साथे, न्याव नी चूके, जणे आपां किने बोलावां, थूं जाणे ने? हैं? राम जी जाणे, के थारा पति जाणे, माता जी जाणे, पिताजी जाणे? उठे तो केवो राम जी जाणे, थूं जाणे भाई। हैं? तो ई वास्ते राम जी हूँ बत्तो कोई कोनी भाई। तप तीरथ केता करो, व्रत नेम पुन दान, सुख सारण संसार में तुले न नाम समान। इण नाम री बराबरी कोई नी कर सके संसार मायने। ऐसो जबरदस्त ओ नाम है। और नाम सूं निज नाम पावे, अरे नाम सूं निज नाम प्राप्त रेवे है। तो देखो, सुखशांत जी महाराज री वाणी रे मायने आवे, एक राजा हो राजा, सुभग नाव हो सुभग नाव, तीन राणियां ही उणने। आंखें बंद मत करो, ध्यान मत लगाओ। सुभग रे त्यूं नार दोय जो सुहागणी। कितनी नारियां ही? तीन, तीन। सुभग रे त्यूं नार दोय जो सुहागणी, तीजी कूं दियो दुहाग कही मदभागणी। दो ने तो राजा जो चापलूसी करती राजा री, उणने तो सुहाग दे दियो, और एक रामजी महाराज री भक्ति करने वाली ही, उणने दुहाग दे दियो। राजा दुहाग दे दियो, चापलूसी करती ही नी वा, रामजी माथे विश्वास हो उणने। तो राजा रे विचार बणियो के देशाटन में हालां, तीर्थ माथे हालां, विचार बणियो। राजा तीरथ चल्यो सुहागणिया संग लीवी। दुहागण कूं नहीं कयो करमहीणी कही। दोनों ने सुहागणिया ही जिणने सुहाग दियोड़ो हो। बातां घरे घणी है, हंसाराम जी, बातां घणी है घरे। म्हारो ध्यान फंटे पछे। राजा तीरथां चल्यो सुहागणिया संग लीवी। द्वागण कूं नहीं कयो, करम हीणी कही। दोई ने तो साथे ले ली और उन्हें कियो कि तीजी स्त्री ही जो राम जी महाराज री परम भक्त ही, वा सिवरण करण आली ही, उन्हें कियो आ तो दुआगणी है, आ तो करमहीणी है, इन्हें साथे नहीं लेवां। परस्या तीरथ धाम धोती एक नाविया। सब तीर्थां माथे जितो जाणो जठे गया। परस्या तीरथ धाम धोती एक नाविया। एक धोती रो कांई मतलब रियो? मने तो ठा कोनी भाई, म्हां तो कदी ना आया, थे न्हायोड़ा हो नी। तो एक धोती न्हाई ने आया घरे, है विधान है, है संसार रो। धोती एक नाविया, विध सूं पुन हर दान देर घर आविया। विधि हूँ पुन दान जितो भी करणो हो तीर्थां माथे, वे सब पुन दान कर और वापिस अपनी नगरी रे वास्ते रवाने रिया। कुण रिया? राजा। मैं देखो भूलगा दियो, ई बात मैं भूल जाऊं, म्हारे चेतो आ जा नी। राजा पहली बाग मुकाम पढ़िया पंडितां कयो। जणे पंडितां ने जाय ने पूछ्यो, पंडितां ने बुलाई ने के म्हां तीर्थां माथे गया हां, ई वास्ते एक नगर में प्रवेश करणो मोरत कणे है, वापिस नगर में प्रवेश करां, ई वास्ते मोरत कणे है, बताओ म्हाने। पहली बाग मुकाम पढ़िया पंडितां कयो। जण कियो महाराज, मोरत तो आज अच्छो कोनी, आज तो बाग रे मायने है, आप विश्राम करो, काले मोरत अच्छो है। पहली बाग मुकाम पढ़िया पंडितां कयो, आछो मोरत काल आज याही रहो। आज महाराज बाग रे मायने रेवो। वा बाग रे मायने डेरा रे गया। राजा महाराज रे कोई कमी रेवे कोनी, डेरा रे गया। दिन बीता भई रात, और दिन अस्त रे गयो, रात्रि री वी, वेणो भडेरो, कई जुगां पहली रो, राम जी रो नाम नी लियोड़ो, जूण केणी गियो, सरप री जूण गियो, सरप री जूण। वो वटे हो, तो दिन बीता भई रात, सरप एक घेरियो। चऊं दिस चुणियो चोट, पूंछ फण फेरियो। चारों तरफ राजा रे पलेटीज गो और फण फेर पनो वो खड़ो रह गयो। राजा भयो रे उदास, अबे का कीजिए। राजा ने बड़ी भारी उदासी री। अरे वो बिघन कीकर पड़ गयो, बड़ी भारी उदासी री, चिंता री। अबे इनो कांई करनो चाहिए, विचार करियो कांई करनो चाहिए। जणे पढ़ियोड़ा पंडितां ने बुलाया कि भाई म्हारे ओ कांई बिघन उत्पन्न रेगो। राजा भयो रे उदास, अबे का कीजिए। पढ़िया पिंडतां कयो, धर्म पुन दीजिए। जण कियो महाराज, धर्म पुन करो, धर्म पुन करो। आज भी यो ही बतावे, राम राम कोई नहीं बतावे कि राम राम करो। पंडित जी रे जावां नी, कोई मान लो गाय है, बिल्ली है, कुत्तो है, मिर्जा हाथों है, हत्या रे जा नी तो कांई केवे, होना री बणाई दे दो नी, होना री कांई हीरा पन्ना री बणाई दे दो, थारा कर्म खत्म रह जाई कांई। पाप तो जो चढ़ गो है नी, उन्हें तो भोगणो पड़ी। और पुन थां वापिस और कर रिया हो, होना री बणाई दे रिया तो वो पुन रही थारो। तो पुन ने अलग भुगतने आवणो पड़ी ने पाप ने अलग भुगतनो पड़ी। पाप पुन कंचन लोह बेड़ी, पांव पड़िया दुख पावे। चाहे पाप करो चाहे पुन करो, पुन री मनाई नी है, पण निस्वार्थ भाव करनो। कर्म करो पण फल की इच्छा मत करो। पण आपां तो पहली फलां री इच्छा करां, एक मुट्ठी अनाज ले जावां, आगे री खर्ची करो। जण आगे री खर्ची तो थाने उगाऊ ने आवणो पड़ी नी। ई वास्ते निस्वार्थ भाव करो। हाँ, प्राणी मात्र रो हित करने करो, मना थोड़ी है, संत महापुरुष कोई मना थोड़ी करे। तो ई वास्ते पढ़िया पंडित कयो धर्म पुन दीजिए, अरप्या तीरथ धाम पुन। जिता भी करियोड़ा हा उना अर्पण कर दिया उठे, संकल्प करिया। अरप्या तीरथ व्रत धर्म पुन दान सब किया। जितो भी करियोड़ा हा उने वे सब अर्पण करिया कि मैं थाने ये सब अर्पण कर रियो हूँ, दूर हट जाओ सर्प महाराज। पण वे दूर हट नी रिया है, सर्प दूर नी हट रियो है। अरप्या तीरथ व्रत धर्म पुन सब किया, और धर्म विध नेम दान विप्रां दिया। और जो ब्राह्मण मांगियो, विप्र मांगियो कि म्हाने भी दो पेटियो, वो भी दे दियो। विप्र केवे ब्राह्मणां ने, जो मांगियो जको वेने भी दे दियो। एक दिवस दोई गया, संकट भारी पड़्यो। दो दिन बीत गया, बड़ो भारी संकट उत्पन्न हो गयो। सुख में उपजो दुख, पाप पूरो कियो। अबे अंदर मायने उने होच आयो, चिंता उत्पन्न हुई कि म्हारा हूँ कोई न कोई गलती रेगी, म्हारा हूँ पाप रेगो, बड़ो भारी अपराधी हूँ राम जी रो, बड़ो भारी पाप रेगो, ई वास्ते म्हारे वो दुख पड़ियो है। नर भाषा होई, बुद्धि आई उने राजा ने, जणे वो मनुष्य री भाषा रा मायने बोलने वो नाग कह रियो है उने राजा ने, नर भाषा होई नाग, नृप सूं बोलही। दुआगण कूं कहो जाय, कष्ट वा खोलही। अरे जिने थे दुआग दे रख्यो हो, वा राम जी महाराज री भक्त है, उने समाचार भेलो, वा थारो कष्ट मिटा सके, दूजो कष्ट मिटण आलो नहीं है। तो वो सर्प कांई कह रियो है, हे राजा, मैं ही करता राज, धर्म नाना किया। थारी तरह मैं ही राज करियो इण कुर्सी माथे, और घणो ही धर्म पुण्य करियो मैं के। मैं ही करता राज, धर्म नाना किया। भजन बिना बेमुख 84 डारियो। एक भजन नहीं करियो, धर्म पुण्य घणा ही करिया मैं, घणा ही तीर्थ करिया, एक धोती घणो ही नायो मैं, पण एक राम जी महाराज रो नाम नी लियो। ई वास्ते मैं है सर्प री जूण में आयो हूँ। धरी सर्प की जूण, मिनख तन हारियो, म्हारो मिनखा तन लारे छूट गयो और म्हारे सर्प री जूण में आणो पड़ियो। वा राणी, अरे जिने थे दुआग दे रख्यो हो, वा राम जी महाराज री भक्त है, सिवरण करण आली है, उना कने नाम और निज नाम री भक्ति है। कुण कह रियो है? अरे वो नागराज कह रियो है, सर्प कह रियो है। या राणी हरि भगत सपत कुल तारही। अरे उण राणी रे मायने वो पराक्रम है, म्हारो तो उद्धार करेला ही करेला, पण सात पीढ़ी ने तारण री क्षमता उण राणी रे मायने है। के वा कीकर है? कि उना कने राम जी रो नाम है, उना कने राम जी रो नाम है, वा राम जी रो नाम ने रट री है। मेरो करे रे उद्धार 84 टारही। राणी सुणिया बात धर्म विचारियो। देखो, संतां रे घट रे मायने कितनी दया रेवे, हैं? दया रेवे जबरदस्त। संत आवे, राणी दया करी, विचार करियो के मैं पत्नी होई क्या कियो, पति नहीं तारियो। हैं? और आज तो आपां कटका बूढ़ां के मरे जणे पापों कटे। हैं? अरे देखां, मैं कई जगह देखूं, हैं? लुगायां गालियां बोले, देखो, आ देखो, आ देखो, बिमला। गालियां बोले, गालियां। के कदी मरे? हैं? तो ई वास्ते देखो कैसी राणी ही, जबरदस्त नाम री लेवाळी ही। वा कांई कह री है, मैं पत्नी हुई क्या कियो, पति नहीं तारियो। अरे मैं पत्नी रेने मैं कांई करियो, मारो पति रो उद्धार नी रियो है। पीव दुखी मैं सुखी होय क्या कीजिए, पीव दुखी मैं सुखी होय क्या कीजिए। औरां कूं सुख देय आप दुख लीजिए। विचार करियो, औरां ने सुख देवो और आपां दुख लेवो, हैं? औरां ने सुख देवो और आपां दुख लेवो। कयो सर्प कूं आय नाम ही सो दियो। आई वा, जठे राजा ठेरियोड़ा सर्प रा बंधन में हा, वठे आई परो ने नागराज ने कह री है, मारा कने जो नाम है, मैं कुछ हिस्सो आपने अर्पण कर री हूँ। मारा कने जो नाम है रामजी महाराज रो नाम, जिणा मांयनो आपने कुछ हिस्सो मैं आपने अर्पण कर री हूँ। कयो सर्प कूं आय नाम ही सो दियो। दरब रूप देह धार परम मुगति गयो। वो दिव्य रूप धारण कर, अरे सर्प री जूण छूट गई, सर्प री जूण। दरब रूप धारण कर, अरे परम मुक्ति रे मायने गियो, परम मुक्ति रे मायने गियो। तो दरब रूप देह धार परम मुगति गयो। राजा दियो रे सुहाग। अबे उणा अकल ठिकाणे आई है, उणे सुहाग दियो। हरिया ऐसो भजन प्रताप। अबे सुखचैन जी महाराज अपणा विचार रख रिया है। राम जी महाराज रो भजन रो प्रताप ऐसो है, किने कह रिया? आपां ने कह रिया है। राम जी महाराज रो नाम रो ऐसो पराक्रम है। हरिया ऐसो भजन प्रताप, विपत तीनों टरी। विपत तीनां री, किणी किणी? हुणियो नी आपां? राजा री, दुआगण दे दियो उणे, और सर्प री, तीनां री विपता टलगी, तीनां री विपता टलगी। ऐसो एक राम जी रो नाम है वो। तो ईं वास्ते बोलो राम। हेंग नी बोलिया, देखो वे बीच में बैठा जो कोनी बोलिया है। हाँ। एक बड़ा राम राम बोले, जणा नी बोले तो पाछा हाथ गायां रो पाप लागे है। थाने सुणाई नी पहली भी। सर्वजीत पंडित हो, सर्वजीत पंडित। सब जिता भी पंडित आवे ने जीत ने आयो, जिने बाल मुकुंद जी पंडित भी केवे। आय परो ने माता ने कियो, अरे मारो बधावणो करो, हामेला करो, हामेला। बधावणा में हमजो? के हामेला, के बधान लेवो। हैं? जण कियो रे बेटा, ऐसो कांई काम करने आयो? माँ कियो, एड़ो कांई काम करने आयो, थारो बधावणा करां। मैं सबां पंडितां ने जीत ने आयो हूँ, ई वास्ते हामेला करो, मारा बधावणा करो। जण कियो काशी रे मायने एक कबीरो है, उणे जीत ने आ जा, तो थारा बधावणा करूँ मैं, हामेला करूँ। वा गियो, काशी रे मायने गियो, कबीर साहब रो घर है, जठे जाय ने कियो मैं थारा हूँ शास्त्रार्थ करनी चाहूँ, ज्ञान चर्चा करनी चाहूँ। कबीर साहब कियो अच्छी बात है, करो। के लो थे करो, जण कियो कि थे ज करो पहली। जणे उण पोथी पाड़ा ने हमारिया और कथा करी। उण कथा रा मायने कांई आयो कि एक बड़ा राम राम करे और पाछो उत्तर नी देवे, जवाब नी देवे, राम राम नी करे, उणे हाथ गायां मारे तो पाप लागे। कुण कह रियो है? वो पंडित जी कह रियो है, पंडित जी कह रियो है। जण कियो रे पंडित जी, आज टेम रेगो, रात री घणी रेगी, अबे सूणो टेम रेगो, ई वास्ते आपरी पोथी पाड़ा बार बंद करो, दूजो चर्चा आपां ज्ञान चर्चा सुबह करां। वा ठीक है, पोथी पाड़ा बंद कर दिया। सुबह री टेम रिवी, पहली बारे जाता जंगल रे मायने, निपटू ने कठे जाता, बारे जाता। गंगा रे किनारे पंडित जी गया परा आगा दूर, आधा निपटिया, आधा निपटिया ने लारे कबीर साहब आया। आधा निपट लिया, हाँ, आधा निपटिया ने कबीर साहब आय परो ने कियो, पंडित जी राम राम। अबे पंडित जी के, कैसी करी मारा मायने हो? अबे मैं तो निपट रियो हूँ। अरे ओ के राम राम केवे। इण तरह कबीर साहब तीन बड़ा राम राम केवाया। पंडित जी राम राम, पंडित जी राम राम बंद नी बोलिया। कबीर साहब तो पाछा घरे आयग्या। अबे उणे इतो जबरदस्त सिधायां रो जोर हो पंडित जी रे। मंत्रां री इतनी ताकत ही ना उणां कने, जो जिण टेम रे मायने हिनान करने कपड़ा अधर रे मायने हुकावतो, वो फेंकतो ऊपरे, वे ऊपर उस्तरी रेने पाछा आ जाता। अब आई ने गंगा जी रे मायने हिनान करियो ने कपड़ा बावे ने मंत्रां रो जाप करे, वे ठेरे कोनी, पाछा पड़ जावे। पाछा पड़ जावे जण के मारे तो कोई आज हुगन खोटा रेगा ने चोखा रो मूंडो नी देखियो। जको मारे आ तो किरिया करतूत हरगी आज। ठीक पाछो आयो कबीर साहब कने, रिया बलतोड़ो, करे कई। गुस्सा रा मायने आयो, देखियो लाल चुट रियोड़ो मूंडो, कबीर साहब मूंडो फेर लियो। जणे कबीर साहब ने वो केवे कि कबीर साहब मूंडो कीकर फेरियो? के हत्यारों को मुख देख होते हैं हत्यारो कौन? अरे तू तो हत्यारो है, थारो मूंडो देखने मैं हत्यारो क्यों रहूं? कि मैं कठे हत्या करी? कि थारा पोथी पहाड़ा रे मायने राते तू मने कई वचन दियो, कई ज्ञान सुणायो कि एक बड़ा राम राम करे रे, पाछो उत्तर नी देवे राम राम रो, जिने हात गायां मारे जितो पाप लागे। मैं थारा हूँ कितो राम राम करियो भाई? तीन बड़ा करियो, 21 गायां रो हत्यारो तू। ई वास्ते उन दिनों वे है पोथी पहाड़ा लुटाए परा ने कबीर साहब ने गुरु करिया है और राम राम धारण करियो। ऐसो जबरदस्त राम जी महाराज रो नाम है। टेम रेगी मारो आज इतो ही समय। अब आपरे सामने मिसी लाल जी बोली। तो ये।